हर मुसीबत और परेशानी से निजात के लिए इस दुरूद पाक को कसरत से पढ़ें। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना मुहम्मद सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवाल वल आफात वतक़दी लना बिहा जमीइल हाजात वतुतहिरुना बिहा मिन जमीइस सय्यिआत वतरफ़उना बिहा इंदक अअला الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في الحياة وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البريات ويا حل المشكلات أغثني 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 يا